जय जोहार संगवारी हो, सबेरे सबेरे के बेरा आय, सबेरे सबेरे मोर काम बूता तो आप मन ला पता हे। आप मन किथव कि दीदी तेहा डेली व्लॉग डाले कर कहिके, त डेली व्लॉग में आप मन ला यही सब चीज देखे बर मिली। बोर तो नहीं होत हव, बताहू जरूर कमेंट बॉक्स में। त ए शनिवार के दिन ए संगवारी हो, सबेरे सबेरे में बनात हव नाश्ता मोर बेटी बर। अउ जैसे कि आप मन ला पता है, पतिदेव अउ नई घर म बाबू नइ हे, ओकर दादी बुआ मन नइ हे, त मैं काव्या बर पहिली रोटी वोटी बना देथव अउ ओकर बर टिफिन पैक कर देथव, काबर कि ओला जाना है स्कूल। अउ काव्या नइ गे हे, काव्या ह मोर सन हवय घर में, ओहा किहिस कि मैं नइ जाऊँ, मम्मी सन रहूँ, स्कूल भी हे मोर, अइसे कहिके। तब बस संगवारी हो, अउ काव्या ला छोड़े बर भी मोला जाए ल लगही, त देखथव आप मन ला भी लेके चलथव, अगर हो पाही त दिखाहूँ, समय रही त। त एकरा मैं पराठा बनात हव। ए पराठा ला कइसे बनाना है, एक ठन पूरा सोघे रोटी ला बेल लेना है, अउ ओकर बाद ओला बीच से दो टुकड़ा म काट देना है, मतलब आधा आधा। अउ एक घाव में ना दो ठन पराठा बन के तैयार हो जाही। एला मैं यूट्यूब में देखे रहूँ संगवारी हो, मोला बहुत पसंद आइस, त मैं केहूँ कि चलो आप मन ला भी मैं बता देथव, ताकि आप मन नहीं देखो त आप मन ला भी एकर से बहुत ही अच्छा से जानकारी हो पाए अउ आप मन भी एक घाव में दो ठन पराठा बना के तैयार कर सको। त देखे हो ना, एक घाव में दो पराठा बन के तैयार है, एकदम आसान से। त बस आप मन ला सोघे रोटी बेलना है, दो टुकड़ा काटना है, थोड़ा मोटा लोई लेना है, बात के ध्यान रखो। अउ ओकर बाद बढ़िया से एला हमला बेल देना है तिकोना तिकोना, एक घाव में दो ठन पराठा बढ़िया से बन के तैयार हो जाथे संगवारी हो। त आज काव्या किहिस कि मम्मी आज सैटरडे हरे, त आज मैं पराठा लेके हूँ, अइसे कहिके रोज के सूखा रोटी ही लेके जात रहिस हे। वैसे सैटरडे के ना ओकर यहाँ अलाउ रहिथे कि कोई भी नाश्ता, मतलब जैसे कि होगे मैगी वैगी लेके आ सकथे, पर ए कथे कि नहीं, रोटी ही लेके हूँ। त ठीक है, रोटी ही देना चाहिए लइका मन ला टिफिन में, काबर कि भाई पूरा दिन बर जाए रहिथे लइका मन ह, त जरूरी है। त एकरा मैं पराठा ला सेक लेथव अच्छा से, अउ एक डहर ला सेक के पलट ले रहेंव, एक डहर थोड़ा ज़्यादा सेकाइस, वैसे मैं ह एमे घीव लगाहूँ। अउ मोर बेटी ला ना घीव बहुत पसंद है, तेकर सेती मैं अधिकतर ओकर बर ही डालथव। मोला तो अतना अच्छा नहीं लगे संगवारी हो, पर मोर बेटी ला ना घीव वाले रोटी बहुत पसंद है, कोई भी चीज़ घीव में अच्छा लगथे ओला तेल के जगह में। त चलो फिर मैं ह रोटी ला बढ़िया से सेक लेथव, अउ सब रोटी ला ऐसे तैयार कर लेथव, ओकर बाद ओकर टिफिन उफिन मैं ह पैक कर दूहूँ। त चलो संगवारी हो, ये देखो एक घाव के मोर रोटी ह सेका गे हे अउ ये दूसरी घाव। त बस पराठा ला आराम से सेकना रहिथे, एकर बाद मैं टिफिन उफिन बढ़िया से पैक करके फिर निकल गे हूँ काव्या ला छोड़े बर। त मैं ह बाकी तो नहीं दिखा सकूँ, बस इही करा ओला छोड़ के जाना है। अउ एकरा सब कोई रहिथे, वैसे देख सकथव आप मन, अच्छा खासा भीड़ भाड़ रहिथे जगह ह, त अच्छा भी नहीं लगे वीडियो वीडियो करे बर, है ना। चौक हरे, मेन चौक, त ओकर दीदी मन भी आगे हवय। अब मैं मिलथव आप मन से सीधा घर जाए के बाद। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। संगवारी हो, आज है शनिवार अउ सुबह के 9:30 के आसपास होत हे। त सुबह सुबह से संगवारी हो, आज काव्या के पापा हा, बाबू हा, ओकर दादी बुआ मन हा गिस हवे बाहर। त मैं ह सुबह से काव्या ला स्कूल छोड़े बर गे रहूँ, मतलब 9 बजे स्कूल छोड़े, स्कूल नहीं, स्कूल बस तक के छोड़े बर गे रहूँ। त मैं केहूँ कि व्लॉग कर पाहूँ इसे कहिके जब जात रहेन तब, पर समय नहीं हो पाइस संगवारी हो। आप मन ला पता है ना, नाश्ता वास्ता बनाहूँ, ये सब चीज़ में बिल्कुल भी समय नहीं हो पाइस हे। त फिर काव्या ला अभी मैं जस्ट छोड़ के आत हूँ, बैठे हूँ, मैं व्लॉग की शुरुआत भी कर देत हूँ, क्योंकि संगवारी हो। त चलो आज आप मन मोर व्लॉग में बने रहू, काबर कि आखिरी तक के बाबू नहीं है, ओकर पापा नहीं है, त घर ह तो वैसे भी बाबू के बिना सुन्ना लगथे, है ना। त आज नहीं आए, काली ओमन आही संगवारी हो। तब ठीक है, जब तक कि आप मन ला कल ये व्लॉग ह मिलही, आज ही तब, त फिर आप मन बने रहो मोर व्लॉग में संगवारी हो। अभी मैं काव्या बर तो नाश्ता वास्ता बना के डाल दे हूँ, अब वो आही लगभग शाम तक के आही, आप मन ला पता है ना। त चलो फिर मैं करत हूँ बाकी के मोर काम बुता ला, आप मन लगे रहो मोर व्लॉग के आखिरी तक म, काबर कि भाई आखिरी तक देखथो तभे आप मन ला अच्छा लगथे, है ना, अउ मोहू ला अच्छा लगथे संगवारी हो। जब तक आप मन आखिरी तक नहीं पहुँचो ना मोर व्लॉग में, तब तक मोला भी अच्छा नहीं लगे। त चलो फिर देख सकथो रूम में ब्लैंकेट व्लैंकेट ला मैं ह मोड़ चुके हूँ, और बाकी के कपड़ा लत्ता सब बिखरे पड़े हे। सुबह से गिस त पैकिंग वैकिंग ओकर मन के करे हों त। त चलो फिर घलोक नहीं पिए हों, त मैं ह चाय घलोक बना के पी लेत हूँ, सोचत हूँ। तब चलो पहले रूम ला साफ कर देथन, फिर चाय पीबो संगवारी हो। त चलो संगवारी हो, अब मैं बना लेथव मोर बर चाय, अउ पराठा तो बचे हे, त मैं ह दू ठन पराठा चाय खा लूहूँ, अउ बस हो गे। ओकर बाद मैं आराम से दोपहर में फिर खाना बनाहूँ, है ना। त देख सकथव, एकरा मोर चाय बन गे, रोटी तो बनेच रहिस हवे, सुबह के बना डर रहे हूँ। त चलो फिर आप मन से मिलथव मैं नहाए धोए के बाद। त ये देखो संगवारी हो, मैं लग गे हूँ मोर रेसिपी के काम म, अउ मैं बनात हूँ लौकी के बर्फी। लौकी के बर्फी खाए म स्वादिष्ट होथे संगी हो, संगे म सेहत के लिए भी लाभदायक होथे। पर एकर रेसिपी आप मन ला पूरा मिलही कामे, सीजी ब्लॉगर ममता में। त जरूर से देखे बर झन भुलाहू, इतवार के दिन काली जुवार में ह एला डालहूँ, अउ ये व्लॉग भी काली जाही ना। त चलो फिर मैं ह बना लेत हूँ जल्दी से, ओकर बाद संगे संग म खाना की भी तैयारी कर दूँ, शाम करके सब्जी भात दाल जो भी मोला बनाना है ओकर हिसाब से। अउ अभी 4 बजत हे, फिर भी मौसम एकदम ज़्यादा ऐसे लगत हे, एकदम ज़्यादा सांझ हो गए ऐसे, काबर कि ना बद्दल आहे तेकर सेती। त चलो फिर मैं बना लेथंव, फिर आप मन से मिलथंव। त एकरा बनात हव संगवारी हो, मेहा लौकी के बर्फी, देख सकत हव आप मन ह, जो कि बहुत ही बढ़िया लगथे, या फिर हलवा, जे भी आप मन ह कहव। अउ एला बर्फी जैसे जमा दो त बर्फी बन गे, हलवा जैसे खाना है त हलवा बन गे, है ना। त काव्या ह स्कूल से आए के बाद में बिक्कट रोवत रहिस संगवारी हो, पापा कर जाहूँ ऐसे कहिके। अउ रहय नहीं ना अपन पापा से, भाई से दूर, त एकरा बाहर में मैं ओला साइकिल चलवाए बर ला हूँ। अउ मोर बेटी सीख गे संगवारी हो साइकिल, त बस एला थोड़ा सा ही मैं कैप्चर करे हवं। त संगवारी हो, अभी सांझ खन के बजत हवे 6 के आसपास, अउ चाय हो गे, चाय अउ टोस्ट। काव्या ह टोस्ट खाहूँ, पहले आइस त हलवा खाइस, ओकर बाद टोस्ट खाहूँ के जिद करिस हे, तब चाय बनाहूँ। वैसे चाय पिए के मन नहीं करत रहिस, फिर भी से मैं हा अवॉइड करे के कोशिश करथों संगवारी हो चाय ला, फिर का करबे, पी डरथों। त चाय बनाए रहूँ, टोस्ट चाय हो गे। ओकर बाद अभी मैं करहूँ खाना के तैयारी। त सबसे पहले मैं सोचूँ कि थोड़ा सा बिखरे हुए रूम हे त ओला साफ कर देथों। लइका मन रहिथे ना त बिखर ही जाथे, कतनो भी कोशिश करबे कि मत बिखरे ऐसे कि फिर भी से। त चलो फिर मैं साफ कर देथों। ओकर बाद फिर जाथन किचन में अउ बनाथन। आज का बनाहूँ सोचे तो नहीं हूँ, अउ थोड़ा ही बनाना है, त फिर चलो। अउ ए आय सांझ के बेरा संगवारी हो, त काव्या ह अउ सोनम ह, यानी कि मोर भांची ह, दोनों कोई खइस हवय टोस्ट। त मैं केहों कि लेके आ बेटी, अइसे कहिके, त लेगत नइ हे एहा, अउ एकरा पढ़े में मगन हो गे। जब तक के मेहा केहों कि कपड़ा लत्ता ल घलोक मोड़ देथंव, त कपड़ा उपड़ा ल बढ़िया से मोड़ देथंव, अउ ओकर बाद फिर बाकी के खाना पीना म मेहा लग जहूँ। त एकरा कपड़ा वपड़ा पहिनहूँ अइसे कहिके मांगत हे मोड़े हुए ला। अउ ओकर बाद फिर कहत नइ पहिनव अइसे कहिके, अइसे नाटक चलथे मोर लइका मन के। आप मन ल त पता हे, सब घर लइका होही त अइसने नाटक तो करतेच होही, है ना। त संझा कन के बेरा हमन ह बस गोठियात रहेन, अउ काव्या कहत, "मम्मी, मैं तोर फोटो खींचत हंव," कहिके। त मैं शायद कैमरा तरफ ला देखत रहेंव, आप मन पूछहू ना, तेकर सेती मैं पहिली बता देथंव। त एकरा मोर कपड़ा लत्ता, साड़ी वाड़ी, अउ जो भी सुबह कन काव्या ल छोड़े ल गे रहेंव ना, त साड़ी पहिने रहेंव, ओला भी मैं धो दे रहेंव, त वो सूख गे, त सब ला मैं ह मोड़ देथंव। अउ जब घर में कोई नइ रहय, त बहुत सुन्ना सुन्ना से लगथे, अउ खास करके बाबू नइ रहय तब, काबर कि बाबू ना दिन भर उत्पात मचा दे रहिथे, पूरा घर ला सर पे बोहे रहिथे, अइसे समझो आप मन ह, चिल्ला चिल्ला के, त कुछ ना कुछ कांड करते रहिथे एक दिन में ओहा, त नइ रहय त बहुत ज़्यादा सुन्ना सुन्ना महसूस होथे। त चलो, मैं कपड़ा लत्ता ला मोड़ लेथंव संगवारी, फिर आप मन से मिलथंव। त एकरा सब सामान ला व्यवस्थित करे के बाद म संगवारी हो, देख सकथव, ड्रेसिंग ला छू छू के सत्यानाश कर डरथे हमन। आईना ला पोंछबे ना, फिर से आईना में हाथ लगा लगा के पूरा दागे दाग कर डरथे। त चलो, आप मन ला मैं दिखाथंव काव्या के ड्राइंग ला। त संगवारी हो, आप मन ला मैं दिखाना चाहत हूँ, मोर बेटी बनाए हे ड्राइंग बहुत ही सुंदर से, जो कि दिखे में बहुत ही प्यारा हे। देख सकथव आप मन ह, कतेक प्यारा लगत हे। अउ अभी छोटे हे, ओकर अनुमान से बहुत सुंदर ड्राइंग, मतलब मैं हल्का हल्का मार्क कर दे रहूँ संगवारी, ओकर बाद पूरा कलर सब चीज ला वो खुद करे हे। देख सकथव आप मन ह, कतना प्यारा जो है ड्राइंग दिखत हे। त बच्चा मन ला ना बचपन से ही सिखाना जरूर से चाहिए, अउ लइका मन ला इंटरेस्ट होथे ड्राइंग में। बस ओमन ला कुछ कागज पेपर दे दो, ओमन अपन कलाकारी ला आराम से दिखा देथे। हमर बेटी तो वैसे बहुत ही समझदार हे, देख सकथव आप मन ह, बहुत सुंदर सुंदर ड्राइंग खुद से ही कर लेथे। एकर अंदर में अउ ड्राइंग हे, जेला मैं आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ, है ना। त कइसे लगिस काव्या के ड्राइंग, बताहू जरूर। एला ना यूट्यूब में ही देखे रहिस हे, शायद आप मन में से अगर देखे हो ना, त यूट्यूब में देख के ना बहुत अच्छा ड्राइंग लइका मन के सीखे वाला रहिस हे, ओमे से फिर बनाइस ओहा। एकरा देख सकथव संगवारी हो, मोर बेटी के ड्राइंग, कतेक सुंदर सुंदर ड्राइंग ओह करथे तेला। हालांकि देख देख के करथे, पर भाई अच्छा है ना, बच्चा मन ला बचपन से सीखना चाहिए और जरूर से सिखाना चाहिए। ते देख सकथव आप मन ह, बहुत ही सुंदर यूट्यूब ला देख के करे हवे, अउ ए मन ला सब ला बनाए हे ओहा, अउ कलर भी बहुत अच्छा से करे बर आ जाथे ओला। त आज ओहा पूरा दिन जो है परेशान रहिस स्कूल से आए के बाद से। वैसे खुशी खुशी किहिस कि नहीं जाऊँ मैं पापा मम्मी सर रहूँ कहिके। अउ ओकर बाद म देख सकथव आप मन ह, ओकर रोना चालू होगे। मैं कैप्चर नहीं करे हूँ संगवारी हो, अच्छा भी नहीं लगे ना। तो ओकर पापा वीडियो कॉल करे रहिस हवे, अउ कहत रहिस हवे कि ले बेटा जल्दी आ जाओ, अइसे कहिके, तब ले देख शांत होइस हवे। अउ ये देखो कतेक सुंदर सुंदर ड्राइंग हे। अउ एकरा मोर भांची अपन पापा सन बात करत हवे, "हेलो पापा, हेलो पापा" कहिके। त उही ला मैं थोड़ा सा आप मन ला दिखाए के कोशिश करे हूँ, कतेक बढ़िया गोठियावत तेला। मस्त गोठियाथे संगवारी हो, मोबाइल ह बड़े जान हो जाथे, हाथ ह नानुक हो जाथे, है ना, धरे बर। तब देख सकथव आप मन ह। त संगवारी हो, अभी बजत हे रात कन के 11, अउ हमन ह खाना पीना खा डरे हन। काव्या कहिस कि रोटी खाहूँ मम्मी कहिके, त ओकर बर रोटी बना दे रहे हों, चावल बना दे रहे हों, अउ टमाटर चटनी। आप मन ला मैं दिखाए नहीं हूँ वीडियो में। त चलो फिर संगवारी हो, काव्या ह अपन पढ़ाई लिखाई में लगे हे, अउ अभी ओला भी थोड़ा सा समय देना जरूरी हे ना। अगर वीडियो वीडियो करहूँ मैं हा, त वो बोर हो जाही, काबर कि ओकर पापा भी नहीं हे, भाई भी नहीं हे, त वैसे भी वो बोर होवत हे, रोवत रहिस हे बहुत ज़्यादा। अउ जब नहीं रहे ना ओकर पापा भाई मन ह, त बहुत ज़्यादा वो रोथे, अउ बिल्कुल बहुत ज़्यादा याद करथे। त चलो फिर। देखो आप मन ह, त चलो फिर मिलथों आप मन से जल्दी एक नवा ब्लॉग के संग। तब तक बर नमस्कार संगवारी हो, अउ मया दुलार बनाए रखो, वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब जरूर कर दो चैनल ला। त चलो आपो मन सो, हमू मन सोतन।